అంగీకరించారు. అందులో స్వాతంత్రంలో 3 నెలల తర్వాత ఒకనాటి సాయంత్రం దేవుడు ఇంట్లో ఉండే రావద్దని చెప్పి సాయంత్రం ఒక్కరినే కూడా తీసుకుని సంగమానికి వెళ్ళారు. ఇందులో కొందరు ఇంట్లో వచ్చి సంగంలో స్నానం చేశారు. పూర్వం పరిగెట్టుకున్నారు. చివరికి ఎలాగో మండలం చేరి బయలుదేరారు. श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलिगे ब्रह्मपादे जम्बूद्वीपे वर्तवर्षे वर्तकण्डे शकाब्दविरोह दक्षिणदिग्भागे श्रीशैलशाग्निप्रदेशे कृष्णाकावे न्योमजप्रदेशे समस्तदेवता ब्राह्मण हरिहरकृष्ण सन्निधौ समर्थ सद्गुरु साईनाथालय सन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यवहारिक चन्द्रमा शरदृतौ कार्तिकमासे शुक्लपक्षे पौर्णम्यां सुकृतवासरस्तु भार्गवासृक्तायां शुभनक्षत्रशुभयोग शुभकरणे मङ्गलविशेषनिष्ठायां सुकृतौ श्रीमान् श्रीमतः दोषपालगोत्रोद्भवस्य जनार्दननामदेशाद्रेश हेमोतमनामदेश कुटुम्बानां
क्षेमस्थैर्यधैर्यविजयाभयायुरारोग्यस्वराभिषद्धं धर्मार्थकामोक्षा चतुर्दुःखादभविष्यद्धं भक्तिज्ञानवैराग्ययोगप्राप्त्यर्थं चराचरप्राणकोटीनां क्षेमसिद्ध्यर्थं धनकनकवस्तुवाहनपुत्रपौत्राभिषद्धं मनोवाञ्छाप्रषद्धं सर्वाभिषिद्धं रुमामे सर्वां देवताकाले सायं समय आकाशदीपपूजाञ्च करिष्ये अधो निर्मितं समाप्यर्थं श्रीमहागणाधिपतिपूजाञ्च करिष्ये तदनन्तरं करिष्ये कलशस्य समास्थिताः आयान्तदेव पूजार्थं कलशे गन्धा कलशे गन्धा పెడుతున్నాను पुष्पा अक्षतै निक्षिप्य స్టార్టింగ్ వచ్చి ఇంకో రోజు ఒక నిమిషం ఉండి ప్రోగ్రామ్ ఉండి అప్లై చేస్తాను उमामे स्वाम देवता दुर्शेखर कल्पोदकेन देवानाञ्च प्रोक्षा आत्मानाञ्च प्रोक्षा पूजाद्रव्याणि सम्प्रोक्षा अधो निर्विघ्नमस्माभ्यर्थं श्रीमहागणाधिपतिपूजाञ्च करिष्ये ओं गणानां मुखे आचमनीं समर्पयामि स्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि वस्त्रधारणार्थम् अक्षतान् समर्पयामि यज्ञोपविधारणार्थम् अक्षतान् समर्पयामि गन्धान् धारयामि पुष्पै पूजयामि ओं सुमुखाय नमः ओं एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णिकाय नमः लम्बोदरान् विकटान् विकराजां धूमकेतुं गणाध्यक्षान् बालचन्द्रां गजाननान् वक्रतुण्डाय नमः सूर्पकर्णान् हिरम्बान् कृतपुरुयान् कुमारगुरवे नमः शिवा नानाविध परिमळपत्रपुष्पपूजां समर्पयामि वरस्पतिरसौ दिव्यै सुगन्धञ्जमनोहरं माग्रेण सर्वदेवानां धूपोऽयमतिगृहतां महागणाधिपदेवताभ्यो नमः परिमळपत्रधूपमाग्रापयामि साक्षात् दीपं दर्शयामि धूपदीपान्तरं नैवेद्यम् ओं भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं वर्तन्ते प्रतिचिन्त्यामृतो महागणाधिपदेवताभ्यो नमः सायं समय अवसरनैवेद्यं नारिकेण कदलीपतिवेदयामि ॐ प्राणाय स्वाहम् अपानाय स्वं यानाय स्वं उदानाय स्वं समानाय स्वं ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि हस्तो प्रक्षाळं पादो प्रक्षाळं उत्तराभूषं समर्पयामि शुद्धाचिम्नीं समर्पयामि सुखबिल्लैः रूपाय पुण्यसमकाय मङ्गलं महागणाधिपदेवताभ्यो नमः आनन्दकर्पूरनीराजनं समर्पयामि नीराजनन्तरं शुद्धाचिम्नीं समर्पयामि महागणाधिपदेवताभ्यो नमः छत्रमाचार्यामि चामरं विजयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि आन्दोलकारोहयामि समस्तराजोपचार देवोपचार भक्तोपचार शिक्षोपचार यथाशिक्षपूजां समर्पयामि मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणामया देव परिपूर्णतस्तुतया ध्यानावाहनादि षोडशोपचार पूजाया च भगवान् सर्वात्मकः श्रीमहागणाधिपदेवता सुप्रीतो सुप्रसन्नो वरदो भवति नीलोदरे सख्यं महागणाधिपदेवता प्रसादं ससा गुणामि अच्युतभूमि वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुर्मे देवा सर्वकार्येषु सर्वदा गणपति विघ्ने निघ्नमयं तदेवास्तानि धर्माणि परमान्यासं देहनागं शान्तं पद्मासनस्थं सिद्धर्मुक्तं वज्रवक्त्रं तदेत्रं शूरं वज्रं चकटकं परस्मकं दक्षिणाङ्गे वहस्तं नागं पाशं शकण्ठां वरठमृतमपिका वामभागे नानालङ्कारयुक्तां सततमभयदां पार्वतीशं नमामि ओं शिवाय नमः महेश्वराय नमः शम्भवे नमः पिनाकिने नमः शिवशेखराय नमः वामदेवाय नमः विरूपाक्षाय नमः अपर्दिने नमः नीललोहिताय नमः शङ्कराय नमः शूलपाणिं कट्वाङ्गे विष्णुवल्लभाय कृष्णाय मृगानाय नमः श्रीकण्ठाय भक्तवत्सलाय भवान् सर्वान् विलोकेशां श्रीकण्ठां शिवाप्रियां निद्रां कपालिं कामालिनीं मन्दकासुनाय नमः गंगाधराय नमलाक्षान् गालकालां कृपानिधीन् भीमान् प्रसवस्तां कृपाणिं जटाधरां कैलासवासिनीं कवचिनीं कठोराय नमः त्रिपुरान्तकामशाङ्कामट्यां त्रयीमुखीमुनीश्वरां सर्वज्ञान् परमात्मै सूर्याग्निनाय नमः अभिषेकमेघ्नमयां सोमान् वक्षवक्त्रां सदाशिवान् विश्वेश्वरान् वीरभद्रां गणनाथान् प्रजापतिर्नृसिंहरेतसे नमः
दुर्दर्शान् गिरीशां गिरिशामनगां गङ्गभूषणान् भर्गान् गिरिधर्मणीं गिरिप्रियां कृतवासिन् पुराराधीन् भगवतीन् प्रभुराधिपाय नमः मृत्युञ्जयान् सूक्ष्मतर्वीं जगर्व्याप्रीं जगद्गुर्वैं गमकेशान् हरान् भगिनेन्द्रं नव्यन्तां सहस्राख्यां सहस्रपादे नमः अपवर्गप्रधानमनन्तान् तारकान् परमेश्वरान् नमः मामे सुरसां देवताभ्यो नमः अष्टोत्तरनां पूजां समर्पयामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते गौर्ये मङ्गले जनन्येन गिरिराजलनु भवान् स्वामिकां गङ्गारं कस्तलारमन्येन शिवान् भव्यं काङ्गर्येण महान्मः भवान्येन भद्राण्यं माङ्गल्यदानि सर्वमङ्गलानि मञ्जुवाचनेन महेश्वरेण महामायान मन्त्राराध्यान महाबलान हिमाद्र्यान् महिमोस्येन पार्वत्येन पावनादित्यै नमः नारायणं सजानं नित्यानं निरीकान् निर्मलान् अम्बिकान् गुणान्येन सदानि संस्कृतेन मोहान् सत्यानि मोहान् नमः తిరుపతి పోయి నాయుడుపేట దగ్గర తిరుపతి రోడ్ नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर प्रदक्षिणपदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मां पापसम्भवः पाहि मां कृपया देवा शरणागतवत्सला यदा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर मामेषु सां देवताभ्यो नमः नमस्कारां समर्पयामि వెళ్ళిపోతారు సార్ పోవట్లేదంట महादेव शंभो शंकर दीपं ज्योति परब्रह्म మా సైడ్ సైడ్ दीपं सर्वतमोपहं दीपेन साक्षिते सर्वं आकाशदीपं नमोस्तुते दीपं ज्योति परब्रह्म दीपं सर्वतमोपहं दीपेन साक्षिते सर्वं आकाशदीपं नमोस्तुते दीपं ज्योति परब्रह्म दीपं सर्वतमोपहं दीपेन साक्षिते सर्वं आकाशदीपं नमोस्तुते नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो ओम श्री साईनाथाय नमः। ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः। ओम श्री लक्ष्मी
ॐ
अशक्यरहिताय नमः ॐ सर्वसिद्धिमूर्तये नमः ॐ स्वरूपसुन्दराय नमः ॐ मनोवागतीताय नमः ॐ प्रेममूर्तये नमः ॐ सुलभदुर्लभाय नमः ॐ अनाथनाथदीनबान्धवे नमः ॐ सर्वभारभृते नमः ॐ अकर्मानेककर्मसुकर्मिणे नमः ॐ दीर्घाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ सदाङ्गतये नमः ॐ सत्पराय नाथाय नमः ॐ पावनानखाय नमः ॐ अमृतांशवे नमः ॐ भास्करप्रभाय नमः ॐ सत्यधर्मपरायणाय नमः ॐ सिद्धेश्वराय नमः ॐ सिद्धसङ्कल्पाय नमः ॐ योगेश्वराय नमः ॐ भगवते नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ सत्पुरुषाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ सत्यतत्त्वबोधकाय नमः ॐ कामादिषड्वैरिध्वंसिने नमः ॐ अभेदानन्दानुभवप्रदाय नमः मूर्तये नमः ॐ श्रीवेङ्कटेशरमणाय नमः ॐ अद्भुतानन्दचर्याय नमः ॐ प्रपन्नाद्रिहराय नमः ॐ सर्वतोमुखाय नमः ॐ सर्वान्तर्बहिस्थिताय नमः ॐ सर्वमङ्गलकराय नमः ॐ सर्वाभीष्टप्रदाय नमः ॐ समरससन्मार्गस्थापकाय नमः ॐ
చల్లరే మల్లె పుష్పాలు సద్గురు సాయిపై తల్లడిల్లుచున్న భక్తుల మనసులు తల్లడిల్లుచున్న భక్తుల మనసులు చల్లంగా చేసి సంతోషమొసగే చల్లంగా చేసి సంతోషమొసగే సాయిపై చల్లరే మల్లె పుష్పాలు సద్గురు సాయిపై సుందరాంగుడై సుగుణ సంపన్నుడై సుందరాంగుడై సుగుణ సంపన్నుడై మంగళాకారుడై మహిమా ప్రవాహుడై మంగళాకారుడై మహిమా ప్రవాహుడై సతతము భక్తులను సంరక్షించే సాయిపై చల్లరే మల్లె పుష్పాలు సద్గురు సాయిపై చల్లరే మల్లె పుష్పాలు సద్గురు సాయిపై భస్మభూషితాంగ సాయి చంద్రశేఖర పాలనేత్ర శూలధారి సాయి శంకర పాలనేత్ర శూలధారి సాయి శంకర సామగాన ప్రియకర సాయి శంకర సామగాన ప్రియకర సాయి శంకర హర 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 శివ శంకర నటన శేఖర హర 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 శివ శంకర నటన శేఖర శ్రీనివాస సాయి దేవ సాయి శంకర శ్రీనివాస సాయి దేవ సాయి శంకర సాయి శంకర షిరిడి సాయి శంకర భస్మభూషితాంగ సాయి చంద్రశేఖర భస్మభూషితాంగ సాయి చంద్రశేఖర పాలనేత్ర శూలధారి సాయి శంకర పాలనేత్ర శూలధారి సాయి శంకర సామగాన ప్రియకర సాయి శంకర సామగాన ప్రియకర సాయి శంకర హర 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 శివ శంకర నటన శేఖర హర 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 శివ శంకర నటన శేఖర శ్రీనివాస సాయి దేవ సాయి శంకర శ్రీనివాస సాయి దేవ సాయి శంకర సాయి శంకర షిరిడి సాయి శంకర హర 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 శివ శంకర నటన శేఖర హర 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 శివ శంకర నటన శేఖర Namo
శ్రీ